ए चाचा ए चाची ध्यान दी। एकमा भाग 1 से शिक्षित सुयोग्य उम्मीदवार इंदु देवी पुत्र भीम भैया बानी। यहाँ के चुनाव चिन्ह चक्की छापा जवन की ईवीएम मशीन के 1 नंबर पर बा। तो हमने के फुल सपोर्ट करे के बा। चक्की छाप पर बटन दबा के भारी मत से विजयी बनावे के बा। अपना जिला में भेजे के बा। इंदु देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, भीम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, एकमा भाग 1 की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कौड़ी के बकुल के सपोर्टे भाई, इंदु देवी के दे के वोटे भाई। भाई देखी मुन्ना बाबा के पूरा सपोर्ट बा। कौड़ी के बकुल के सपोर्टे भाई, भीम भैया के दे के वोटे भाई। लोगवा खुशी से थपड़ी पीटता, जे तने दिनमा बीतता भैया चौकी छपावे है जीतता। जे तने दिनमा बीतता भैया चौकी छपावा जीतता। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। जीतता भाई जीतता, चक्की छाप जीतता, जीतता भाई जीतता, चक्की छाप जीतता। चरुओर इनके लाहौर बाटे हो, चर्चा हो खाते घरे घर बाटे हो। ये चाची चरुओर इनके लाहौर बाटे हो, चर्चा हो खाते घरे घर बाटे हो। इनका आगे कहा केहू टिकता, समझनी। जे तने दिनमा बीतता भैया चौकी छपावे है जीतता। जे तने दिनमा बीतता भैया चौकी छपावे है जीतता। इंदु देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, भीम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, एकमा भाग 1 की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। विजयी के टीका माथे लाग जाई हो, एकमा भाग 1 के भोगिया जाग जाई हो। चक्की छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, विजयी के टीका माथे लाग जाई हो, एकमा भाग 1 के भोगिया जाग जाई हो। देखो नीति राकेश नीरज लिखता, जे तने दिनमा बीतता भैया चौकी छपावे है जीतता। जे तने दिनमा बीतता भैया चौकी छपावे है जीतता। करके बकुल के सपोर्टे भाई, भीम भैया के दे के वोटे भाई। लोगवा खुशी से थपड़ी पीटता, जे तने दिनमा बीतता भैया चौकी छपावे है जीतता। जे तने दिनमा बीतता भैया चौकी छपावे है जीतता। चाचा रउए लोगन के दिन हो तबे नु जीतता नहीं।